ए ममता, ए ममता। का हो गे? अरे वाह, आज तो तैं एकदम हीरोइन कस लगत हस। जेन भी देखही, घायल हो जाही। आने बाने गोठियात रहिथस, पियस तहाँ तो अइसनेच। हाय रे तोर छेरी कस आँखी, हाय रे तोर कुकरी कस नाक, हाय रे तोर कुकुर कस मुंह। माँ कसम ममता, तोला देखथों ना, त देखे देखे के मन करथे वो। बाबू, बाबू। दाई। का हो गे? गुलाल ले बर पैसा दे ना। दे ना वो बाबू। ओ अलमारी में हे, जा निकाल ले। जा। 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 ए साले टूरा मन। बड़े बड़े लोग लइका हो गे हे, शरम तो करे कर। रोमांटिक मूड में रहिथस हमेशा जब देखबे तब। ए टूरा मन घलो साले अच्छा के बेरा एंट्री मार देथे। थोड़ बहुत मूड बने रहिथे, पूरा मूड ला खराब कर देथे। का कह देथे? लोग लइका मन बड़े बड़े हो गे हे। बड़े? कोन बड़े? ए लइका मन बड़े? ए बता ममता, ए दुनिया में कोन सबले बड़े? धरती माता बड़े। धरती माता बड़े? अरे पगली, जब धरती माता बड़े तो शेषनाग के मुड़ी में काबर पड़े? अच्छा, तो शेषनाग बड़े। ए तेरे पगली, जब शेषनाग बड़े तो शंकर भगवान के गला म काबर पड़े? शंकर भगवान बड़े। हाँ, जब शंकर भगवान बड़े तो कैलाश पर्वत में काबर खड़े? तो कैलाश पर्वत बड़े। ए, जब कैलाश पर्वत बड़े तो रावण के हाथ में काबर धरे? रावण बड़े वो। ए, रावण कहूँ बड़े त भगवान राम के बाण में काबर मरे? राम बड़े। ए, कहाँ के राम बड़े? जब राम बड़े तो धरती माता म काबर खड़े? ते दुनिया म कोनोच बड़े नहीं हे, त तहीं बता वो, कोन बड़े हे? मोर बुद्धि नाश हो गे। तोला पता नहीं हे? नहीं। सुन, दुनिया में वही बड़े जेन एक बाटल मार के तोर आगू म खड़े। No, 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 no. अच्छा, त तहीं बड़े हरस? मैं ही बड़े। ढंग के तो खड़े हो ले ले, तब बड़े बनबे। अरे ममता, मोर बर तो तहीं बड़े।